आणि महिमा जाव तुका बापा, अर्गा स्तुती तुका आता आणि सदा. मान आणि महिमा जाव तुका बापा, अर्गा स्तुती तुका आता आणि सदा. मान आणि महिमा जाव तुका बापा, अर्गा स्तुती तुका आता आणि सदा. वंदिता वर्णिता नावाता तुका प्रणाम करता. वंदिता वर्णिता नावाटा तुका प्रणाम करता. वंदिता वर्णिता नावाता तुका प्रणाम करता. वंदिता वर्णिता नावाटा तुका प्रणाम करता. राजवटकी पदवी जाऊन तुझी सोनिया, वडवीक तुझी गायता सदांच धनिया. राजवटी पदवी जाव तुझी सोमिया, वडवी तुझी गायता सदांच धनिया. राजवटकी पदवी जाऊन तुका सोनिया, वडवीक तुझी गायता सदांच धनिया. राजवटी पदवी जाव तुझी सोमिया, वडवी तुझी गायता सदांच धनिया. वंदिता वर्णिता नावाटा तुका प्रणाम करता. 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 वंदन वैभव जाऊन तुका आज्ञा, वर्णन उल्हास करता तुका रसना. वंदन वैभव जाव तुका आज्ञा, वर्णन उल्हास करता तुका रसना. वंदन वैभव जाऊन तुका आज्ञा, वर्णन उल्हास करता तुका रसना. वंदन वैभव जाव तुका आज्ञा, वर्णन उल्हास करता तुका रसना. वंदिता वर्णिता नावाटा तुका प्रणाम करता. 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 सगळे आम्ही जजमुखा दोळे दांपन हात उक्ते दवरून बसया.
आमचे आत्मीक दिश्ट जेजूचेर आमी कसया न्ही मनशांचेर न्ही सेवकांचेर न्ही देवाचे उतार दिल्ल्या जेजूच्या शिसांचेर पण तुजी दिश्ट कसय जेजूचेर न्ही कुर्सायल्या जेजूचेर बगार जिवंत जावन जैतेवंत जावन जो आसा हांव म्हणून रुजू केल्ल्या त्या जेजूचेर कित्याक जिवंत जेजूक भेटिल्ल्या उपरांत मात्र शिसांक धैर्य मेळ्ळें केदळ पर्यंत ते भियेल्ले कावजेल्ले घाबरलेले आज तुका आनी म्हाका आमकांय त्या जिवंत जेजूची वळख जाल्या वयतर ते जिवंत जेजू तूं आनी हांव आमी भेटल्या वयतर ते जिवंत जेजूचेर तुका आनी म्हाका आमकां विश्वास पातयेनी भावार्थ भरोसो आसा वयतर मात्र आमी धैर्यादीक जाता सुटसुडीत जाता मात्र न्ही आमी त्या सताक साक्ष जाता कित्याक जेजूक भेटिल्ल्या त्या दोगां शिसांनी वचून हेरांक सांगल्यार तांचे भे बिरांत कावजे नाकांत वचोंक ना परत जेजून तांकां दिश्टीक पडाचे पडले एमावसाच्या वाटेर जेजूची वळख जाल्ल्या दोगां शिसांनी वचून हेर शिसांक सांगलें आमी जेजूक मेळ्ळ्या पळयलें उलयल्या ताणें आमकां उंडो म्हूण ताची वळख दिल्या म्हूण सांगल्यार हेर शिसांक जेजूचेर भावार्थ उपजोंक ना थंय जेजू खुद्द हजार जाता आनी ते 11 जाणां शिसांक परत दिश्टीक पडटा समाधान तुमकां म्हळ्यार ते भियेले तो मेल्ले म्हणून आनी त्या वेळार जेजू तांकां धैर्य दिता आनी म्हणटा घाबरनाकात म्हणजे हात पळया म्हणजे पांय पळया म्हणजे घाय पळया म्हणालो जेजू म्हाका आसा त्या भाशेन मेल्ल्यांक मांस हाडां नांत म्हणालो जेजू आनी कितें तांचो भावार्थ थीर जावना देखून कितें तुमी रांदलें आसा म्हाका खावंक दिया म्हण तांचे मुखार ताणें खेलें आनी आपूण जीवन जालां म्हणून ताणें रुजू केलें कित्याक मेल्ल्या जेजू विशयान तांकां खात्री आसली कित्याक तांणी जेजूक मेल्लो पळयला मात्र न्ही मेल्ली ताजी निर्जीव कूड सकला देंवयल्या आनी ताका त्या पोंडांत दवरलें ते सकट ते तांकां कळीत आसा त्या जेजूची तांकां वळख आसली खुर्सार काडल्या जेजूची वळख रगत वारयल्ल्या जेजूची वळख संपादले म्हणून प्राण केल्ल्या जेजूची वळख आनी त्या पोंडांत दवरलेल्या जेजूक ते वळखले पण जिवंत जेजूक ते वळखोंक नासले जिवन जालो जेजू तांकां येवन भेटता आनी म्हणटा जो आसा तो हांव आसा म्हणल्यार रुजू करता आनी तसो जेजू आज आसा देखून जिवन जाला देखून जी येता देखून तसो जेजू तुका आनी म्हाका आमकां धैर्य दितात घाबरनाकात भियेनाकात खावचे नाकात धैर्य घेया हांव तो म्हणटा आनी ते आसलेल्या जेजू गुलो मारलेल्या वेळार कितली बरी साक्ष आमी आयकली भयणीची कोणी एकलो तिचो पाटलाव करून तिका आडयताना तिका मुखार व्हरून वचोंक सोडी नासलेल्या वेळार ती भियेल्ल्या वेळार जेजू गुलो मारलेल्या वेळार कशें जेजून तिका वाट उक्ती गेली पोलिसांनी ताका रावोवन कशें ह्या भयणीक मुखार वचोंक सलीस केलें परत जेजू गुलो मारलेल्या वेळार लायसन्स नासल्यार लायसन्स आतां सोदूंक जायना हाडूंक जायना कशें जेजून त्या पुलिसाक
फोन येसो केलो आनी तो फोनार उलयता आसतना तूं वच बाये म्हणालो पळय आनी जेजू कशें तुज्या गरजान पावता, कशें तूं ताका उलो मारतना सत मानून पातये म्हणून खरेंच तो आसा म्हणलें समजोन तूं ताका उलो मारतना कशें त्याच घडये तो येवन तुज्या गरजान पावता. भोव बरी साक्ष आमी आज आयकली. तुजो भावार्थ जेजूचेर, जेजूच्या नांवार भावार्थ दवरलेले वरी तांकां भोळ मेळ्ळें, मात्र न्ही तांची पिडा गूण जाली म्हणून आज आमी आयकले. जुदेवांनी कुर्सायिल्ल्या पुनर्जीवन जाल्ल्या जेजूचेर, ताच्या नांवाचेर भावार्थ दवरलेल्या वरवीं तांकां भोळ मेळ्ळें, धैर्य मेळ्ळें, मात्र न्ही तांची सर पिडा गूण जाली म्हणलें तें सत आमी आयकलें. देखून जावं पुरो शीस जेच्या पाटलावदार थोडेच देखून देवाचे उतार तुका म्हाका आमकां परत उगडासा काडटा. ल्हानशा हिंडा भियेनाका, तुमी तोडींस म्हणून भियेनाकात. जेजू खरें सत मानलेली तोडींस म्हणून तुमी भियेनाकात. कित्याक जिवंत जेजू जैतवन जालो जेजू सर वायटाचेर, पथकांचेर, सैतानाचेर, मरणाचेर, ह्या संवसाराचेर जैतवेलो जेजू तुजे सवय आसा तर तुवें जैतवन जातलो, तुवें सत्यवन जातलो, तुवें धैर्यादीक जातलो, मात्र न्ही तुवें जेजू सवय हर एक घडी जिवन जेजू साक्ष जावन जियेतलो. असो भावार्थ तुजो आनी म्हजो आमचो घट करून घेवया. सदांच त्या जिवंत जेजूक धैर्यान आमी साक्ष दिवया आनी गावया. ल्हानशा हिंडा भियेनाका, बाळा म्हज्या तूं खावचें नाका. हिंडा तूं भियेनाका, बाळा म्हज्या तूं खावचें नाका. ल्हानशा हिंडा तूं भियेनाका, बाळा म्हज्या तूं खावचें नाका. म्हज्या पोता तूं खबर नाका, पावता तुका गरजां तुज्या. म्हज्या पोता तूं खबर नाका, पावता तुका गरजां तुज्या. तुझे सांगाता सडीन खेदीस हांव तुका. हांव आसा तुझे सांगाता सडीन खेदीस हांव तुका. रचलोलो देव तुजो करतलो मोग तुजो मेळटलो तुका म्हजो आसरो. रचलोलो देव तुजो करतलो मोग तुजो मेळटलो तुका म्हजो आसरो. ल्हानशा हिंडा तूं भियेनाका, बाळा म्हज्या तूं खावचें नाका. ल्हानशा हिंडा तूं भियेनाका, बाळा म्हज्या तूं खावचें नाका. म्हज्या पोता तूं खबर नाका, पावता तुका गरजां तुज्या. म्हज्या पोता तूं खबर नाका, पावता तुका गरजां तुज्या.
धैर्य बोल तुका मुझे तई मिलता शांति तुका हाँ देता धैर्य बोल तुका मुझे तई मिलता शांति तुका कृपेना भरतोलो हात धरून सरतोलो मिळतेले जैतोका होरी एक दिस कृपेना भरतोलो हात धरून सरतोलो मिळतेले जैतोका होरी एक दिस लांचा हिंडा तू भिये नाका बाळा मोजा तू खाऊजे नाका लंच हिंडा तू भिये नाका बाळा मोजा तू खाऊजे नाका मोजा पोटा तू खबर नाका पावता तुका गरजा तुझ्या मोजा पोटा तू खबर नाका पावता तुका गरजा तुझ्या हांव तुजो गोळी मोजा बाळा हांव तुका पावता होरी एक वेळा हांव तुजो गोळी मोजा बाळा हांव तुका पावता होरी एक वेळा सर्गीतान देव आयला हांव सोदून व्हरोंक तुका स्वर्गी राजा सर्गीतान देव आयला हांव सोदून व्हरोंक तुका स्वर्गी राजा ल्हानशा हिंडा तूं भिये नाका बाळा मोजा तूं खाऊजे नाका ल्हानशा हिंडा तूं भिये नाका बाळा मोजा तूं खाऊजे नाका मोजा पोता तूं खबर नाका पावता तुका गरजान तुझ्या मोजा पोता तूं खबर नाका पावता तुका हर एक दिसा मोजा पोता तूं खबर नाका पावता तुका गरजान तुझ्या त्या जेजूचे तुका खरो भावार्थ आसा तर हर एक तुजी गरज मागण्यांत जेजू मुखार दवर ताजेर भावार्थ दवरन पातयेनी दवरन ताका लागीं सर कित्याक जुदेवांनी फारिजेवांनी साधुसेवांनी प्रधान याजकांनी तांच्या ज्ञानार्पणान ताका जीवशी मारलो पण आज तांच्या ज्ञानार्पणान तांणी जिशी मारल्यार बापान आपल्या पुताक हे कश्ट खुर्साचें मरण रगत व्हरोवन तुका आनी म्हाका आमकां बचाव करूंक ताका सोन सोडलो कित्याक देवान खुशी व्हेली आपल्या पुतान देवाच्या भुरग्यां खातीर सोंसी जाय आनी तांकां सुटका सोडून जोड दिसय म्हणून त्या जिवंत जेजू मुखांत आज रूज जाला हें सत्य तुका आनी म्हाका आमकां हर एकल्याक कित्याक ताज्या महिमे तुवें आनी हांवें आमी भागीदार जायचे तर तुज्या पत्कां खातीर ताणें रगत व्हरून कुर्सार म्हणून तुका आनी म्हाका आमकां सुटका दिल्या म्हणून हांवें आनी तुवें आमी खरेंच सत मानूंक जाय ताज्या कस बलिदाना मुखांत तुज्या म्हज्या सर मनशाकुलाच्या सर पातकां खातीर तो जालो ती पातका बाली
तो संवसाराक आयलो जावन देवाची ती शेळी. देवान दडलेली, देवान विसलेली आनी देवान मनशा कुळा खातीर कुर्सार उमकाळूंक सोडलेली ती शेळी. रगत व्हरून कुर्सार मरून तुका आनी म्हाका आमकां बाचाव करूंक ताणें दडलेली. ह्या सगळ्या संवसारांत जेजूक सत म्हणटल्यांक सुटका ताणें बसयल्या. सर्गीच्या बापान तुज्या म्हज्या आमच्या रचणारान जीवदातारान तुजो म्हजो इतलो मोग केला की ताणें आपल्या एकल्याच पुताक संवसाराक धाडलो. ताका सत म्हणटल्याचो नाश जायना जावच्याक, म्हाका तांकां ससनाचें जिवीत मेळच्याक. आज खरेंच आमी जिनी बदलून बापा सरशीं पाटी येता तर जेजू मुखांतरी तुका आनी म्हाका आमकां आमच्या पदकाच्या बॉक्सांनी राखून आसा, आत्म्याची बाचावी राखून आसा. जिनी बदलापाचो संदेश हो सगळ्या संवसाराक परगट जाय. आनी सर्व आनी पाटी बापा सरशीं जिनी बदलून येसय. आनी त्या खातीर बापान तुज्या मदें आनी ताचे मदें एक मध्यस्थ दवरला. तो मध्यस्थ जावन आसा स्वामी जेजू क्रिस्त. मनशा मदें आनी देवा मदें एकलोच तो मध्यस्थ. सर्गींत हांव देवून आयलोलो, तो सर्गीं सोडून गेला. देवाच्या महिमेंत तो आतां बसून आसा. तो मात्र एकलो. बापा तावन तुका आनी म्हाका आमकां ताका सत मानतल्यांक सुटका सोडवून दिवंक शकता. त्या जेजून केल्लो त्याग साक्रिफीस एक घडी आमी उगडासा काडया. म्हजे खातीर म्हजे पासून म्हजो जेजू कुर्सार मेलो. तुज्या म्हज्या आमच्या पातकां खातीर रगत व्हरून कुर्सार मरून म्हाका तुका आमकां सत म्हणटल्यांक ताणें बाचाव केलो. मुझो जेजू खुरसार मेलो. मुझे खाती मुझे पासो मुसो जेजू कुर्सार मेलो. पातका खाते रगत वारून म्हाका ताणें बाचाव केलो. पक्का खाती रागत्वारो म्हाका ताणें बचाव केलो.
जेजू कुर्सार मेलो पक्का खाते रागद्वारो माका ताणे बाछा केलो पक्का काती रागत्वारो माका ताणे बचाव केलो जीवित मोजे नोवेते जेजून माका लाभयले जीवित मोजे नोवेते जेजून माका लाभयले शांत समाधान माका दिले कृपेन माका निठयले शांत समाधान माका दिले कृपेन माका निठयले मुझे खाते मुझे पासो मुझो जेजू खुरसार मेलो मुझे काती मुझे पासो मुसो जेजू कुर्सार मेलो पक्का खाते रागद्वारो माका ताणे बाछाव केलो पक्का काती रागत्वारो माका ताणे बचाव केलो सैतानाच्या पासांतले जेजून माका निवारले सैतानाच्या पासांतले जेजून माका निवारले दुश्मनांच्या इजांतल्यान जेजून माका सोडयले दुश्मनांच्या इजांतल्यान जेजून माका सोडयले मुझे खातीर मुझे पासो मुझो जेजू खुरसार मेलो मुझे काती मुझे पासो मुसो जेजू कुर्सार मेलो मुझे खातीर मुझे पासो मुझो जेजू खुरसार मेलो मुझे काती मुझे पासो मुसो जेजू कुर्सार मेलो पक्का खातीर रागद्वारो माका ताणे बाछाव केलो पक्का काती रागत्वारो माका ताणे बचाव केलो पक्का खातीर
बचाव केलो पक्का काती रागत्वारो माका ताणे बचाव केलो. आज तुयशी सांबरी सुदैवांच्या या संसारी मनशांच्या पदवेदारांच्या या तुका उठ बस करतल्यांच्या हातांत पडून भियेलाय तर या तुझ्या कश्टांक पळोवन तो भियेलाय तर ह्या तुझ्या आयल्या आकांत अनवारांचेर तुजी दिस लावन तूं भियेलाय तर ह्या तुका दोश्च्या त्या पिड्यावर येवन तूं भियेताय तर ह्या मुखार कितें कळ्ळें म्हणलें एक सवाल तुका उदेला कशें हांवें जियोवचें म्हणलें चिंता दोन तूं भियेलाय तर ह्या तुज्या भुरग्यांची खंत बेजाराकान येवन तूं जियेताय तर आज तुजे सतकीन तूं कांयच करूंक शकना कित्याक जेजूनच म्हणा म्हजे वेने तुमी कांयच करूंक शकना पूण ताची कृपा तुका म्हाका आमकां आसा तर खरेंच तुवें ताका सत मानलेल्या वरी तुवें ताजो मोग केल्ल्या वरवीं तुजो सोमी म्हणून तुवें ताका स्विकार केल्ल्या वरवीं आनी जिवंत जेजूक तुवें खरेंच तो जिवंत आसा म्हणून वळखून पातयेल्ल्या वरवीं आज तुका ताजो आदार ताजो सांगात ताजो आशिर्वाद माद्रणी ताच्या त्या नांवान बळ आनी तशेंच भलायकी मेळटली. आज जेजू हर एकल्याक धैर्य दिता हांगासरल्या हर एकल्याक जिवंत जेजू धैर्य दिता. भियेनाका घाबरनाका खावजे नाका एकसरपणाक ह्या निरासपणाक तूं सांपडलाय म्हणून तुजो बरवसो सांडी नाका. बगार विश्वास दवर जेजूचेर तुजी पातयेनी घट कर जेजूचेर जिवन जाल्या जेजूचेर तुजो भावार्थ तुवें दवरलेल्या वरी तुका जिवीत राखोन आसा लेकिन भावार्थ जेजूचेर धिश्ट जेजूचेर विश्वास जेजूचेर घेवन आज जर तर तुज्या मतीन तें रिगलां म्हजी जानवाय ह्या म्हजी ग्रेस्काय ह्या म्हजें खानदान म्हजें कुटुंब ह्या म्हजी सैरी ह्या म्हज्या कुटुंबांतलीं ह्या म्हजी इश्टां म्हाका धैर्य दितात ह्या जिवीत दितात म्हूण चिंतून बसल्यार खंडीत जावन आमी चलवता. कित्याक जेजूचे शिशी तशेंच भियेल्ले तांकां ह्या संवसाराचेर जैत व्हरूंक जावंक ना पूण कोण ह्या संवसाराचेर जैत जोडटा कोण जेजूक खरेंच देवाचो पूत म्हणून लेखतात थीं ह्या संवसाराचेर जैत जोडटात. देखून आज तेंचो जैत तुवें आनी हांवें आमी जोडी जैतर परत जेजूच्या उतरांचेर आमचो भावार्थ ताच्या बासावण्यांचेर आमचो भावार्थ ताच्या जिवंतपणाचेर आमचो भावार्थ मात्र न्ही तो खरेंच सत म्हणटल्या हर एकल्याक तक्षण तो तुजे सवय हाजार आसा म्हणलो भावार्थ आनी तुज्या गरजान पावता म्हणलो भावार्थ तूं दवरताय तर परत जेजू तुका आनी म्हाका आमकां धैर्य दिता आनी म्हणटा डरो ना तुम मेरे बच्चों डरो ना तुम मेरे बच्चों मैं हूं ना साथ मेरे शिष्यों आ जाऊंगा मिल जाऊंगा मेरे साथ तुम्हें ले जाऊंगा. खंयसर हांव आसा थंयसर तुमी आसच्याक हांव सदांच तुमचे सवय आसतलो म्हणटा जेजू. ताका परत आमी आयकुया ताजो सांगात आमी आपणावया आमच्या भावार्था वरवीं आमी जैत जेजूच्या नांवान जोडून घेवया आनी गावया. डरो न तुम मेरे बच्चों मैं हूं ना मेरे
शिष्यों, डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। दिल से पुकारूं मैं, ध्यान से सुनूंगा मैं। दिल से पुकारूं मैं, ध्यान से सुनूंगा मैं। हाथों से उठा के ले जाऊंगा मैं, गोद में रखूंगा मैं। हाथों से उठा के ले जाऊंगा मैं, गोद में रखूंगा मैं। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। प्रेम से रचाया हूँ, सुंदर बनाया हूँ। प्रेम से रचाया हूँ, सुंदर बनाया हूँ। अपने स्वरूप में सजाया हूँ, बड़े शौक से संभाला हूँ। अपने स्वरूप में सजाया हूँ, बड़े शौक से संभाला हूँ। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। आ जाऊंगा, मिल जाऊंगा, मेरे साथ में ले जाऊंगा। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ
शिष्य नाम से पुकारूं मैं, प्यार से भर दूंगा मैं, नाम से पुकारूं मैं, प्यार से भर दूंगा मैं, शांति के पथ पर चलाऊंगा मैं, मुक्ति दिलाऊंगा मैं, शांति के पथ पर चलाऊंगा मैं, मुक्ति दिलाऊंगा मैं। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों, डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों, आ जाऊंगा मिल जाऊंगा मेरे साथ में हो जाऊंगा, आ जाऊंगा मिल जाऊंगा मेरे साथ में हो जाऊंगा। डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों, डरो न तुम मेरे बच्चों, मैं हूँ न सा मेरे शिष्यों। आज देवाचे उतार ऐकून, आज मात्र आणि परत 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 ऐकून हांवें तुवें आमी आनी चड आनी चड भावार्थान घट जायचे, थेर जायचे. आमचो भावार्थ खडपाचेर बांदलेल्या घरा बरी जायची. आमचो भावार्थ कशें रुखाचें पाळार रोमन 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 रूख घट जाता, थेर जाता. कितलें वारें वादळ आयल्यार ताजेर जैत जोडटात, त्या भाशेन तुजी म्हजी आमची भावार्थाची पाळां जेजू तें पुनर्जीवन जाल्ल्या जेजू तें रोंबास. पूण तोमासाचो भावार्थ केन्ना घट जालो. दुबावी तोमास हेरांनी सांगताना ताका भावार्थ मेळोंक ना. बाबा हेरां शिसांनी ताका सांगलें, आमी सोम्याक पळयलो, आमी सोम्याक मेळ्ळ्या, सोमी आमकां मेळूंक आयलो. कोणें सांगल्यार ताणें सत मानूंक ना. कोणाचें आयकून तो सत मानूंक ना. जिवंत जेजूक हांवें खुद्द म्हज्या दोळ्यांनी पळयल्या शिवाय, म्हजीं बोटां ताज्या हाताच्या गायांत हांवें घाल्या शिवाय, म्हजो हात ताज्या कडवळांत हांवें घालन पळयल्या शिवाय हांव सत मानचो ना म्हणलो. कोणें सांगलें देखून तुजो भावार्थ न्ही जेजूचेर. पूण जेन्ना परत सकड शिस आनी तोमासी तांचे समी आसल्या वेळार परत आयलो, दिश्टीक पडलो. तोमासाक ताणें नांवान आपयलो, तोमासा हाड तुजें बोट घाल म्हज्या गायांत, तोमासा हाड तुजो हात घाल म्हज्या कडवळांत. बेविश्वासी जायनाका बागार सत मान म्हणटाना ते दाळा तोमासान आस्कार उस्कार सोन म्हळें, म्हज्या देवा म्हज्या साईबा. आनी त्या नंतर निमानो श्वास पर्यंत तो जिवंत जेजूक साक्ष जालो. माद्रेणी चरित्र सांगता तोच तोमास जिवंत जेजूक वळखलो, सत म्हणटलो तोच तोमास भावार्थ घेवन येता यस आमच्या देशाक, भारताक. आनी जिवंत जेजूक तो अशें परगट करता, साक्ष दिवन परगट करता. आज तूं आनी हांव आमी हर एकल्यानी जाय जिवंत क्रिस्ताक साक्ष.
नी खाली तोंडा उतराक तुझे जिवीत पळोवन जिवंत जेजूक तांणी वळखास न्ही तुजें उतार आयकून तुजें आदलें जिवीत बदललेलें पळोवन तुजी जिणी बदललेली पळोवन तुजें उतार बदललेलें पळोवन तुजो संबंध बदललेलो पळोवन तुजी सेवा करची रीत बदललेली पळोवन आज हेरांनी जिवंत जेजूक वळखास जाय आनी त्या खातीर तुका आनी म्हाका आमकां जेजून विंसलां आनी आपयलां ताजो पाटलाव करूं आनी आज भाव भयणीनो तसो जेजू जिवंत जेजू जैतेवन जेजू बापाच्या महिमेंत भागीदार जाल्लो तो जेजू सदांच एकलोच मध्यस्थ तुका आनी म्हाका आमकां बापा मोदे आनी आमचे मोदे त्या जेजूक वळखली आमी बागी त्या जेजूक सत म्हणटले आमी बागी त्या जेजूक भावार्थान बरोशा पातयेन विश्वासपणान उलो मारतले आमी भागी देखून जेजू मुखार आमी सगळे उबे रावया आनी उलो मारया जेजू म्हजो सोमी जेजू म्हजो धनी जेजू म्हजो गवळी जेजू म्हजी सावळी जेजू म्हजो नीज देव जेजू म्हजो नीज जीव जेजूस म्हजो नीज वैज मात्र आनी जेजूस म्हजें खरें दायज हो भावार्थ आनी घट करया ह्या भावार्थाक साक्षावया आतां उतरांनी मात्र न्ही ह्या गितां मारिफात मात्र न्ही ह्या फुडां तुज्या म्हज्या आमच्या जिविता मारिफात जिवंत जेजूक आमी धैर्यान परगट करया आनी गावया सोमी जेजू म्हजो धनी जेजू म्हजो सोमी जेजू म्हजो धनी जेजू म्हजो सोमी जेजू म्हजो धनी जेजू म्हजो सोमी जेजू म्हजो धनी मोग दिल्लो जीव दिल्लो सदांच म्हजो पोस केल्लो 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 एकलोच म्हजो सोमी एकलोच म्हजो सोमी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो सोमी म्हजो गवळी जेजू म्हजी सावळी जेजू म्हजो गवळी जेजू म्हजी सावळी जेजू म्हजो गवळी जेजू म्हजी सावळी जेजू म्हजो गवळी जेजू म्हजी सावळी धैर्य दिल्लो
दिल्लो बळ दिल्लो सदांच म्हाका सांबाळ्ळो धैर दिल्लो बोळ दिल्लो सदांच म्हाका सांबाळ्ळो धैर दिल्लो बळ दिल्लो सदांच म्हाका सांबाळ्ळो धैर दिल्लो बोळ दिल्लो सदांच म्हाका सांबाळ्ळो एकलोच म्हजो धनी एकलोच म्हजो धनी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी Jesu mozo niste Jesu mozo nisji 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 जीव दिल्लो श्वास दिल्लो म्हाका ताचें रूप दिल्लो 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 एकलोच म्हजो स्वामी एकलोच म्हजो स्वामी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी Jesu mozo is wise Jesu mozo is dies Jesu mozo is wise Jesu mozo is nice Jesu mozo is wise Jesu mozo is dies Jesu mozo is wise Jesu mozo is nice Gun kello boro kello makataso shis kello गुण केलो बरो केलो म्हाका तासो शीस केलो Gun kello boro kello makataso shis kello गुण केलो बरो केलो म्हाका तासो शीस केलो Eklos mozo dhani एकलोच म्हजो धनी Mozo Jesu mozo Jesu mozo Jesu mozo Jesu म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो स्वामी म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो जेजू म्हजो स्वामी म्हजो स्वामी
मुझ सोमी मुझ सोमी यस भावार्थांचे मुखा दिंबी घाल्या तुझ्या म्हणजे आमच्या भावार्थावर आज जिवीत तुका कृपा तुका आशीर्वाद आणि बेसांव तुका जेजूच्या नावी बाप दिता ते स्वीकार कर सर्वेस पो तुमचे सव्वे आसो तुमचे सव्वे आसो सर्पद्वेदा देव बाप पूत आणि पवित्र आत्मा आमचे सर्वांचेर आमच्या कुटुंबात असल्या हर एकल्याचेर कोणाक तरी आमी मागले तांचेर आणि कोणाक जेजूचेर भावार्थता आसा तांकां सर्वांक आपलो आशीर्वाद दीव आमेन. हो सोनियात क्रिस्तच्या शांती समाधानान तुमकां धाडटा देवाचे वडपकार उजवाडायला उजवाडायला संसाराचो उजवाडायला